देखी भैया हाँ एगो नया नया कनिया आइल बिया बेचारी। हाँ मरद बहरा बा कहतिया कि ए राजा ये का बट भैया रोहित भैया हाँ सब लोग कटनी करता हाँ और रौरा बहरा में कहा करता नहीं। मर्दा कहता कि सुना हम आए तनी छुट्टी के प्रॉब्लम चलता। मौगी कहते कि देखी रउआ गवही के राजेश भैया हुए आ गए रवे लगे नु काम करे ले ता मर्दा कहता कि देखा उनकरा छुट्टी के प्रॉब्लम नहीं खे हमरा बा। तौरतिया का कहती है भैया कि हसुआ में दांत हम कढ़ा ले बानी जाई के लोहार से पिटवा ले बानी। अरे बिना मरवा कि पानी हम कनिया कैसे करब कटनिया ए राजा जी। कि डर लागे जरी जाई घाम में जवानी। ये बुलबुल भैया मर्दा कहा कहता जी कवन भाव में कहता कैसे कहता कैसे ए हो मर्दा कहता कि रानी दम धरा दम धरा। अरे आज तक काटल जाई आ खूब आम के खटाई चाटल जाई और दोनों आदमी बिछौना पर प्यार बांटल जाई। नींबू का अचार पा लिया नींबू के कल जाई खेला। अरे तू नहीं खू अकेला हो हम बानी ना ए धान राखे तहार मन सुना तबे कर दू पनक आर पंकज जी हाँ। तू मर्दा का कहता का कहता हो कुछ दिन अउरी सम्हारा दिल के कुछ दिन अउरी सम्हारा दिल के आवतानी दानी रखी हो खरिहानी छिल के कुछ दिन अउरी सम्हारा दिल के कुछ दिन अउरी सम्हारा दिल के आवतानी रानी रखी हो खरिहानी छिल के आवतानी रानी रखी हो खरिहानी छिल के। आय हाय या हो बुचुल भाई चिंता मत करा। अरे आओ तो कूचा खेलो कूचा रतन शर्मा लगे जाके दांत करवा ली हो। हाँ ओकरो साली से प्यार हो गई बा। आई देखा धर्मेंद्र भाई बोला बोला वो मर्दा कहता से बोल देखा क्या कहता सब दुख दूर होई दुई चार दिन में आवत हम डीजल मोबिल डालब मशीन में डाले बा स्टार्ट कर दे दावल जाई। ए रानी सब दुख दूर होई दुई चार दिन में आवत हम डीजल मोबिल डालब मशीन में। देखिए औरतिया कहते कि मकई के बाल मुँह बा दिले बैती तो दू चार गो हो रहा तब भेटा जाई। अहाँ के रहर के ढेरी गचार गचार खैती हम खियती बुझता ने रानी हम तुहरा फील के बुझता ने रानी हम तुहरा फील के आवतानी रानी रखी हो खरिहानी छिल के आवतानी रानी रखी हो खरिहानी छिल के। आय हजिया ए सुबोध खोद खोद यो का भुवर बाबा जलालपुर चलब का हाय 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 करे जो में खूब हम मैन बाबा के ले जाई पवन खरवार मठिया हाय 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 का कहत रबती है दिया राजा धर्मेंद्र भाई हो कोरस में गर्दा उड़ा दो वेब कंपनी हाय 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 क्या बात है। वो मर्दा कहता ए आर पंकज जी का कहता का हो
संगे अमवा के चटनी अचारा में बानी धानी करे चली कटनी दुनू बेकर साथे काटल जाए। ओहो सतुआ पियाज संगे अमवा के चटनी अचारा में बानी धानी करे चली कटनी। मर्दा कहता कि अब की खेसारी भोजवई है मकई साथे साथे खूब सान के दुनू बेकच्चा भल जाई चटनी के संगे। उ देखी मर्दा कहत का बा करे के कटनिया दोनों बेकत मिल के कइल जाई कटनिया दोनों बेकत मिल के रखल रही है हमारा रानी खरिहानी छिल के। आ बतानी रानी रखी है खरिहानी छिल के। आय हटिया ये सुबो यो ये छोटू बाबा खाता खाता हाल हस्पताल हरे दादा रे दादा माइयो गे माइयो ए आजाद कवि जी ए घुंगरू भैया महादेव ए बाबू पंकज जी कह मर्दा कहता कि सुना ए रानी पर मिठार सर चालू हो जाई तवरी घर में अनाज आई करी हो तू कवरी दोनों बेकर खूब खाई जाई बुझलू। पर मिठार सर चालू हो जाई तवरी घर में अनाज आई करी हो तू कवरी। देखी मर्दा कहता कि हम जानत नहीं कि तू नया नचर बाड़ू आ कैसे काम करत तारू अब हम खटब तू ना। पुआ पकई हो खई हलील लील के पुआ पकई हो खई हलील लील के रखल रही है हमारा रानी खरिहानी छिल के। आ बतानी रानी रखी है खरिहानी छिल के। कुछ दिन औरी संभारो दिल के कुछ दिन औरी संभारो दिल के। बतानी रानी रखी हो खरिहानी छिल के। बतानी रानी रखी हो खरिहानी छिल के।